महर में मल्ला समाजी मंशियात फरोशों के खिलाफ 21 साल से जदोजहद करने के बावजूद इनके खिलाफ कार्रवाई नहीं हो सकी। मजीद जानते हैं इलाही बख्श नसीरुल्लाह सोलंगी की इस रिपोर्ट में। महर के करीब राधन के रहवासी अनवर मल्लाह ने मंशियात फरोशों के खिलाफ 21 साल तक जदोजहद की, मगर इनके खिलाफ कोई कार्रवाई ना हो सकी। हर क़ौम उते पियो आहे ते ईअं कराईंदी आहे, माना हे मूंसां ज़ाती दुश्मनी करे पाड़े जा न मंशियात जूं ट्रकियूं थियूं अचनि, चरस जूं थियूं अचनि, पोइ हिन जे ख़िलाफ़ क़ज़ाक़ी खे चवंदा आहिनि वञी हुन जो दोस्त हूंदो आहे जेको चरस खणण वारो ईंदो आहे, हुनखे चवंदा अनवर मल्लाह सां वञी विड़ो, पोइ मूंखे सां शहर ते विड़ंदा आहिनि, किथे ॿिथे होटल ते विड़ंदा। कंहिंखे अपील था कयो त इहा मंशियात बंदि थिए? मां चवंदो टोटल राधण थियो, थरड़ी थियो, मेहर थियो, जिथे किथे फरीदाबाद थियो, इते जिथे किथे बंदि थिए। असां चवंदा नौजवान नस्ल तबाह खां बचायूं। असांखे अपील आहे DIG खे, IG खे, DIG खे, SP साहब खे, सुप्रीम कोर्ट खे, हाई कोर्ट खे, असां चऊं था इहा अपील आहे मंशियात इहा बंदि थिए। आर्मीअ खे चऊं था, रेंजर्स खे चऊं था, फ़ौज खे चऊं था, असांखे इंसानियत जे कारण पाक शहर कराए वञे। असां चऊं था फ़ौज खे, असां वधीक चऊं था फ़ौज खे, आर्मीअ खे चऊं था, हे पुलिस जो किरदार बेकार आहे। असां आर्मीअ खे चऊं था, मेजर खे चऊं था, कर्नल खे चऊं था, वज़ीर आला खे चऊं था, मां चऊं था असां चऊं था हिनखे असांजे राधण दादू ज़िलो आहे, पाक असांखे कराए ॾियो। To watch more videos, please subscribe to our YouTube channel and click the bell icon.